इंगे वे, इंगे। नावा सोयम सुगराबाई। मावा फर्स्ट नार तोशामे मत्तिन के पुनागुड़ा वातोम। ते असके सुनी पानकु कींदु। बसके बद जमानात, इते मा बेयकना जमानात। ते सुनी पान कीनेके कीनेके रोहकनन एर पूरवाल, असके गोली सिले, बताई सिर माटी तिंजी मंदु। इनके महने महने सुईकु, महने महने गोली, महने महने समदी दवाखाना ते सोंदना, मरला बेंके पिंडाम पोके माता अद बतल ते आता, इद बतल ते आता, इंजा चिरी कींतेर, अनि तेंडंतेर पिंडाम। असके सिले, माक सुई सिले, सी मरतलु रातो ननगे, सुई सिले, गोली सिले, बताई रोने आयाना, बदई सुने ओतड़ नाक असके बताई वाई मड़ सिले, मा बेकींदु। ते अद धंधा नाक वाता। अंतान पजाई सोंजेर हान हिन कीनेके, नाक इगे कागक सोने मा बेकर उस्तल सुनी पानु। सोनेके करीतोनी, करीतेके तोयगुड़ा, बोरामद्दी, रागापुरा, अपुड़ अपुड़ केइते सोंदु नन, रोहकने नांदुंग असके। इते वीर सरकार बतल कीतेर इते कोया वेलोक वेरियंता। इंगे रोहकने डिलीवर आयोंग इन मड़ते, कोता सीवल चालू के, कांडिन 1200, पेडिन 1000। इदा पुटुस्तेर। पुटुस्तेर वोयना दवाखाना ते, सींतेर बचोर कोता, सिले बचोर डिलीवर कींतेर, रोहंतेर। अगा इंगे पेनके सिले बताई, असके सुनी पान कीतेके, रोन एर पुरुसवाल, एर पुरता बराबर, सेटेड तर माड़, तानु गट्टी वर्तेंड माड़, वर्तेंडसी वर्दगा नूल गूती कीसी, अदेन वर्दुन कोईवाल। कोईसी बित्ती मेन सुटी कीसी कोईवाल। कोईसीकुन अद वर्मंता देनु मुटी मेन दाना, 1 रुपया, ये पी मड़ानी जागा येत माड़। बसके एर पुरता पजा। जागा येतचिकुन, एर मिहनेके। अद वर्दुन बेहंकी जागा येच्ची बित्ती मेनु, हीके बित्ती मेन, हीके बित्ती मेन कहची, तानु जागा येच्ची अगा कोत्ता, अनि कोत्ता, अनि जोन्नंग इरसी, अगा जागा ता काचिकुन, अद वर्दुन बोसी मिसंतो, मिस नन्ना। मिस मड़की, अगा इंगे साफ सोप की मड़ पोरा लिर पोरिन, समदी पिंडी सोक से चक की मड़की, एर मिह मड़ंगे, सोनी वोतड़ा कायदंगे, सोनी वोतड़ुन समदी साय सोय, मरतलुर साय सोय की मड़की, तान मेंडुस मड़, मल्लेंगे वोटी दाना, तराटे वोटी दाना इत्तेके, सेती ते दाना सीतेके अद वोटी सीवाल। बदु इद मरतलु। मम्मिंगे नालुंग सियुंग जनिक वोटी एत्तेके अदु कांडिर कोरा ते पीयु, इन वोटी तगा दाना सीवाल इंगे, सेती ताल। नालुंग जनिक आतेके इंगे दाना सीतिरेनेके अव दाना बोसी वोर किरवा। इरतेके इंगे मलाता, इंगे पुटी पेन कियाना की। पुटी पेन कीतेके असके इंगे कुक्कु, गुल्याल, जीत कोरसे, भंडार, यचल बुकनी, खोबरे टुकड़े, भेली, नुंगु, यंजूर, इव समदी कीसी, पुट्टी पेन कीवाल पुड़ता नेटी। ते नालुंग बेहंकी जनिक। उंदी रोता पेनु, रोता बया। अनि उंदी पाटले पेन, उंदी बेहंकी देवरी पेन, अनि उंदी सोनी पेन। नालुंग जनिकु, नालुंग जनिकु निवोत कीवाल। इंगा उन रोता पेन रोन कीवाल, रोता बयाल रोता पेन कीवाल, सोनी वोतड़ सोनी पेन कीवाल। अनि अव बेहंकी देवरी वोतड़ देवरी पेन, पाटले पेन कीन कीसी, पुटी पेनके नालुंग जनिक जेवुन कीसी तिनवाल। इंगे नालुंग सियुंग रोजक आता, असके मोड्डार अंता। इंगे सिले मती मोड्डार ता फलाना राउन, इंगे बहान, ए मामन केयट। मिरड़ जाय जोय केमट रोह करा चा गिंदा पानी गुरे मुरे गुसाट। इत्तेके इंगे रो नाटना रोतक उंदी रोतक उंदी वासी ऊसनु। ऊसनेके इंगे मामल वातेके, असके अगा इचुर नुंगु, वोना कटना, बच्चोर मत्तल अच्चोर इंगे कटना। इंके उंदी चुडूरे। हाँ, मोड्डरनल वेरी, अदु मर्तलुर आता बाई मनंता की। हो। अद बाईन रोपो सोंदा सींतेर की सोंदा सीयूर? सोंदा सीयूर। बगा मनंता? अदु बगा बैठये। हाँ। सपरी तगा, ई गुड़से तगा, ई बगा, असके इंदिर इनके बगा इत्तेके अगल मनंता। ओके, हाँ। असके गुड़सेन गदा, ई सपरी तगा, ई ताना ताने, उंदी सेट्टेड, अद मोटकोये सेट्टेड। हाँ। अनि अद बयाल, अद अला मतिंगे ताना तानके धड़िया, ताना तानके कपड़े, ताना अदे उडुसवाल अदे समदी कीवाल। ताना तानके एर वोते तो टोडी नोरवाल, एर तुंगवाल अदे नादे। वेर कानिन सोनी वोताड़िंगे अद मोड्डरनल एरे मिहिमलिंगे। नियूसना एर मिहना। तान चोरी कियाना, वोर कानिन चोरी कियाना, एर मिहना, नीन नियूसवाल इंजे इंतेर चूड़ाटु। हाँ। अद नियु बततनी ऊसंतेटु? नुंगनी। नुंगनी ऊस। हो। सरे। उंदुंदी कुही पेनक इंजे इत्तेट की मिरटु। हो। बतल अदु कुक्कु गुलवा, बतलु कोर्से, हो। गीता कोर्से। हो। अवु बारी वाटंतेर ते बारी। इत्तेके अव सूनी पेनकुनु शांतिस कीवाल। हाँ, हाँ, पेनकुन शांति कियाना। बारी तेके आ पेन कीवेके बयन चोकोड़ मनो, काणेन चोकोड़ मनो, सोनी वोतड़ुन चोकोड़ मनो, सोनी वोतड़ुन गिरे झोप वायसियो। आ पेनक बराबर आवेके कड़ तेरदांता, टोड़ी तेर कोइसने आंता, मूकाल तेरांतोर, बेहराल तेरांतोर, सोनी पेनक बराबर आवेके। पाल तेरारो, बत्तेर उंदी आंता। बरड मानेना कोड़िया बताय आयो हन मनंता, बरोबर सोनी पेन तोले कींदिर। चोकोड़ मंदिर सीर माटी तिंदी। इनके अद बताय सिले, सोनी पेन कींतंगो कियो नंते बंद आतोन। हन कीसी मलंगे, ओरु रेजर पत्ती आई, मेजा आई तच्ची, ओना कटना मिरते कोबरे टुकड़े, नुंगु, कुक्कु, मिटुसना, ओना तला कोरियाना, अद तला कोरी तंग केलकु, अनि इद मोड्डु। मल्ला सोनी कोड़ा बगा मंता तगा वोसी मिसवा। हाँ। सोनी कोड़ा। सोनी कोड़ा तगा पुटी केलकानी मोड्डर तला, इचोर टुकड़े मनंता मोड्डनगा। अदर अंता अस्के अद मोड्डु अनि इद केलक वोसीकुन सोनी कोड़ा ता मिसवा। कोड़ा तगा मिसवा। मिसवा। ओके। मिसतेके मल्ला इंगे जाय जुई कींता, मरला उंडे अच्चोंगे तीरकना, निवोदना घाटो, जीतो कोरसी, भंडार, कुक्कु, गुल्याल, एचल बुकने, नुंगु, बेली, इव समदिंगे कीसी, अगा पेन कीमड़ी। इनके इदु मोड़सा बारन नेटी। मोड्डारन नेटी मोट पेन। हाँ, मोट पेन की। हाँ, पुट्टता नेटी पुट्टी पेन। इनके पुट्टता नेटी पुट्टी पेन कींतिटु। हो। मोड्डारन नेटी मोट पेन कींतिटु। हो। मोट पेन कियन नेटी एंजुर सींतेर सूड़ट। हो। एंजुर। थोड़द्रे। हाँ, हाँ। अदु एंजुर तगा बतांग, बतांग, बतांग। भेली, कोबरे, हाँ। इलाजी, वाड़चु संता। अदु एंजुर बोर तिंदना? वेलोके। माड़सा तिनवा? माड़सा तिनवा, मोलक सापड़े मायोंग इंतेर। हाँ, नो। शिकारी सोते मोलक से पुटोरा मीकु तिनमट इंदु मा बेये, मा तमुर वातेके। हाँ, हाँ। एंजुर सीम इंजेर वोराड़ माड़। हाँ। एंजुर कहु इंतेर ते सीमट इंजेर मा बेये इंदु। हाँ। अदेन लासी मोलक शिकारी पुटो इंजेर एंजुर तिनु। Okay, okay. हाँ। इत्तेके इनके मीवा सोने बाईकना, दाईना कामु, इद मर्तल राता इत्तेके पुट्टु पेनकना सुरु कीतेके, बतल? येते तेन्ना। मोड्ड अर्तिनेके, मोड्ड पेन। बतल, मोड्ड पेन कानल वेरी। सोने कोडु। हाँ। सोने कोडु एनलु। सोने कोडो। सोने कोडो। हाँ, सोने कोडो एनलु काम कीतल। ते मरला ये रात ने फोड़द्रे जोना मनंता की वोटी सीयका, अवे नोरंता। हाँ। बसके फोड़द्रे। सकेड़ा कायदा मामल कोरी तोरा तल्ला मूला समदे आता। आ पेनक मुन कीता। इत्तेके इद तला कोरीवाल गिरे कायदा किया? कायदा कीवाले। हाँ। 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 अद कायदा पुट्टिता पेनक, हाँ। केलकिरूर की। हाँ, हाँ। अव कोरीसी अद मोड्डु मिसमड़। हाँ। असके मोट सभा इंतेर अदेन। हाँ। पोदेक बेंकी, महाजन तिरियंतोर नेड़ फलाना रोन पाचवी मंता। हाँ। वाया नायर। हाँ। मेगे समदी एंजुरु संता, घाटो, कुसरी, चूना, ई बदे आई। अटंतंग असके एंजुरु सीकुन समदी बयाले, एंजुरु तिंतंग, घाटो, कुसरी, सींतंग असके, मल्ला बेंकी, सकरे, दिवे दोसंता, मिटु संता, 4 8 नेंगे। तन्नो, मर्तलूर बेंकी कांडे आई, पेडे आई, कोरता पियंता, वांतंग बयाले, मिटु संता, कांडिन मिटु संता, मर्तलूर मिटु संता। अनि आरती तबा दोय कोता 4 आने 2 आने वाटंता। असके इनके इरवाई वोकटी मंता, असके सिलवेके अद मिटुस्तले खरा। हाँ, हाँ, हाँ। म्हणजे आरती तबा तो बार इनके इदु मोड्डार वार संबंधम सिल्ले। सिल्ले। 21 रोजुलु कींतेर। कींतेर। ते अद मोड्ड पेनक इंजेर, मोड्ड पाचवी इंजेर, अद असके कींदिर। कीनेके अद मल्ला बेंकी आरती मनंता सूड़ा। अद आरतीत नरका पड़िंग केपुंदु। रोता बयक। रोता बयक आरती केपसी, अद आरती तो सकरे मंता की, मेरे पोड़द पेशते चो पेरेक वाड़सी, आ पेरेक ना घाटो, उंडे अच्चोंगे तीरकना सेन, कुक्कु, गुल्याल भंडार, जीतो कोरसे, भेली, नुंगु, खोबरे टुकड़े, यचल बुकनी। इव पीसीकुन लवड़ीते सोनमाड़। लवड़ीते सोनमाड़। यह वेला कम कबूंदो। साटी आसरा, साटी सूनी वेटा, वोतक साटी दैनिक। इवेना पूजा कीमाड़। आठ काल नौ बाल। बाला सिरमड़ा दूतल। लक्ष्मी पीसी उंदा। दूतल। बाला सिरमड़ा घाट पेन, मेट पेन, धुरा पेन, बांदरा पेन, सिवर भोरता पेनकुन अगा शांति कीमाड़। इद बयन अगा कुला कीमाड़ बारी, येतगा नाड़ी दायर, आ पेनकुन शांति कीमाड़, इद बयन कुला कीले बारी ते नाड़ी सुकले दांता की। इंजर आ पेनकुन घाट पेन, मेट पेनदुन शांति कीमाड़। शांति कीसी तानु अच्चोन तीरकना निवत कीमाड़। अद घाटो, यचल बुकनी समदिंग वोतंग सीत। शांति कीमड़ अनि मल्ला तान बेंके रंड गिंदा सुकुस मड़ता। नन इंगा डाडी तोदु मड़ इद बयल कपड़े सुक मड़ इगा काड़ी नारंग। इतके अगटकु मुट्टु जरा मारता। मारता। नेंड ते येते तेड़ताने अद कपड़े गिंदा रंड सुकुता कांडिना। ते ताना अद लवड़ी पेनक शांति आता। हाँ। मेंजे सुकुतु ते अद मलगे इचोर थाली ते एर पीसी, चुमर कीसी तरंतोम। तते नेडुम बेंकी बतल मनंता रेंगा मरा। ते रेंगा मरा तागिर अचोंगे पूजा कींदु, कींदु नन। रेंगा मरा तागि अचो पूजा कीसी, सूड़ा नाड़ी उड़का दायर, पेलका दायर, बहरी दायर, रोपो नेंगर, तेर निम जिमा। तेना जिमा निम येता। इंजर तानगा बेंकी अद बेडिया वोंतो मुंदी। अद बेडिया तगा वाड़सी तान रेंगा मरा शांति कीसी, अदेन बेंकी काल करसी, अगा घाट नागिर पाहुड़ी रंता चार दोना ने रेंगा मरा तागिर। इद मरतलु। मे सूनी वोतड़ पेरंता रे रोन वासी, सोनेके दाना वोटी कींता, उंदी मरुंतोन दाना वाड़सेरन सोनवाला गा लवड़ी यवना। लवड़ी यवना। लवड़ी यवना। अनि मरला बेंके वापिस वानेके समदी दाना अगा वाटवाल। अनि मरला रोन वाय मार। रोन वाते पजेंगे तेनु, बताइंग नी कुसी ते दिकड़ी दोसा, चार नसीब, दो नसीब। बदो इद दाया मंग, दाया मन सार कियाना। हाँ, इचो रोज किंगे मत्ता किन हिगा, तिनवाल उनवाल अगने। मेंजेंगे नी रोतोरिंगे बतल वांता कुसी, ताना कई देसी ऐसी कपड़ी पर, ये पोड़ा गोयगा वेगे पोड़ तेरिंजर, इंदा इतेके कपड़ी पोड़सिंगा, रोन यमनाल सार की माड़, रोतोर। मेंजे वोन चाय पानी कीतेके, अद नेटी बंटी ते, बर्दुन बेंकी जागा येत्तेरु, जोन्नंगा नि रुपया येत्ती, अंटी साता नेटी गिर अचुड़ा जागा येतंतेर। पुड़ता नेटी गिर येतंतेर, 3.5 कूटंग, साता नेटी गिर येतंतेर। मरियाई, मरियाई, सेरुंडाई, बाड़साई बोरे चो दाना पियाटरा दोस्तिड़की सिले जागा येतले दाकाट। इंतेर, अचु पुड़ता नेटी ते लास्ट बेरी जागा येतवा। कीनन सोने मातरी, इंतिके सोने होतड़ु, बत्ते माते इदि कायदा। हाँ, ओकेना? నిజంగా ఈరోజు ఆ యునైటెడ్ నేషన్స్ ఐక్యరాజ్య సమితికి హ్యాట్సాఫ్. మా ఆదివాసీ సమాజంలో, మా దాయమ్మలు, మా సుగుణబాయి చెప్పినట్టుగా ఏదైతే సోనె పాండ్ కాయిదా అని చెప్పేసి గోండిలో అంటారు. ఈ కార్యక్రమం ఈ ఒక ప్రెగ్నెంట్ లేడీ, ఒక గర్భవతి డెలివరీ దగ్గర నుండి ఆ బేబీ యొక్క, ఏదైతే 5 రోజులు, 6 రోజులు, 7 రోజుల వరకు, ఇక్కడ బొడ్డు ఏదైతే ఉంటుందో అది పూర్తిగా పడిపోయేంత వరకు వాళ్ళ యొక్క కార్యక్రమము శాస్త్రీయబద్ధంగా, ఆదివాసీ సాంప్రదాయాల ప్రకారంగా ఆదివాసీలకు సంబంధించినటువంటి ప్రకృతిని నమ్ముతున్నటువంటి దేవుళ్ళకు చేయాల్సినటువంటి పూజలు కూడా చేసుకుంటూ ఆ 5-6 రోజులు ఆ డెలివరీ అయినటువంటి ఆ ఆమె దగ్గరే ఆ యొక్క ఈ దాయమ్మలు ఉండడం అనేది జరుగుతుంది. అంటే పుట్టుక నుండి ఆమె యొక్క ఈ బొడ్డు యొక్క కార్యక్రమం 5 రోజులు కావచ్చు, 7 రోజులు కావచ్చు, ఈ కార్యక్రమం పూర్తిగా అయిపోయిన తర్వాతనే ఆమెను ఆ ఇంటి వాళ్ళు గౌరవించి వాళ్ళ యొక్క, వాళ్ళ స్తోమతను బట్టి ఆమెను సత్కరించి ఆమెను ఇంటికి పంపించడం అనేది జరుగుతుంది. ఇక్కడ ఒక అంశాన్ని మనం గమనించవచ్చు. ఈరోజు ఈ దాయమ్మలు, ఈ మంత్రసానులు, ఈ సోనె మాతరి అంటారు ఒక సైడు, ఇంకొక సైడ్ సోనె ఓతాడు అంటారు, ఇంకొక సైడు సోనె వేలు అంటారు. వీళ్ళు ఎవరైతే వీళ్ళు ఉన్నారో వీళ్ళు చేసేటటువంటి కార్యక్రమం పుట్టుకప్పుడు ఏవైతే కార్యక్రమాలు చేస్తారో ఇదే కార్యక్రమం ఇప్పుడు ఏదైతే సాంప్రదాయబద్ధంగా చేస్తున్నటువంటి పద్ధతిని ఆ మనిషి చనిపోయిన తర్వాత కొంత సాంప్రదాయాన్ని అక్కడ కూడా పాటించాల్సి వస్తుందని చెప్పేసి మా సుగుణ దాయమ్మ చాలా చక్కగా వివరించడం జరిగింది. ఈ సందర్భంగా యునైటెడ్ నేషన్స్ వారికి, ఐక్యరాజ్య సమితి వారికి ఆదివాసీ సమాజం తరపున, అదేవిధంగా మా ఆదివాసీ సేన సంఘం తరపున మేము చాలా కృతజ్ఞతలు తెలియజేస్తున్నాం. ఇటువంటి కార్యక్రమాన్ని ప్రభుత్వము వీళ్ళను గుర్తించి వీళ్ళకు ప్రోత్సాహకాలుగా లేదంటే వీళ్ళకు గౌరవ వేతనంగా ఎంతో కొంత ఆర్థిక సహకారాన్ని వాళ్ళకు అందించాలని చెప్పేసి మేము కోరుతున్నాం. అదేవిధంగా ఈరోజు మా సుగుణ దాయమ్మ చెప్పిన విధంగా దీనిని ఏఐలో కావచ్చు, న్యూ టెక్నాలజీ ఏదైతే ఉందో దీన్ని యాజ్ it ఈజ్గా, అంటే దీన్ని ఎటువైపు రాంగ్గా కాకుండా ఉన్నది ఉన్నట్టుగా ఏఐ టెక్నాలజీలో కూడా క్రోడీకరించి జాగ్రత్తగా ఉంచే విధంగా ప్రభుత్వం భద్రపరచాలని చెప్పేసి ఈ సందర్భంగా మేము ఆదివాసీ సేన తెలంగాణ రాష్ట్ర కమిటీ తరపున ఆ యునైటెడ్ నేషన్స్ ఇచ్చిన పిలుపును ఈ కేంద్ర రాష్ట్ర ప్రభుత్వాలు పాటించి వాళ్లకు తప్పకుండా న్యాయం చేయాలని చెప్పేసి మేము కోరుతున్నాం. జై ఆదివాసీ. జై ఆదివాసీ. జై ఆదివాసీ. ఓకే, ఆప్కే.